अभिनय से ही बता रहे हैं, सब भाव समझ जाएंगे। बोलो गंजा लाल की। हरिओम। तो साढ़े दीनानगर दे श्याम सुंदर जी बहुत ही सुंदर, अति सुंदर। जिन्नी कड़ाके दी ठंड पवा दी ऐ, इन्ना गै ज्यादा आनंद देई ओड़ेआ, मजा आई गेआ ऐ। ठंड बी हून कक्ख निं आखा दी, ठंड बी ध्यान करियै सत्संग सुना दी ऐ। जय श्री राम। हून साढ़े अंग्रेज सिंह जी हीरानगर तों हर साल औंदे न, अस उ'नेंगी हून प्रार्थना करने आं कि ओह् बी अपना आशीर्वाद देन। जय श्री राम। बोलिए राधा रमन बांके बिहारी लाल की। भैया, थोड़ा शार्प करना, शार्प थोड़ा। एक बारी फिर बोलो, बोलो सतगुरुदेव भगवान की। सियापति रामचंद्र भगवान की। परम श्रद्धेय प्रता स्मरणीय पूज्य पाद अनंत विभूषित महान योगेश्वर संत और इत्थों दे महंत गद्दी दे श्री श्री शास्त्री, नां नहीं मैं लैना, महाराज आखी ओड़ना। क्योंकि नां ते सारी दुनिया जानदी है और मैं इंदे तो बड़ा छोटा है, नां लैंदे मिगी झक्क औंदा थोड़ा। इसलिए महाराज जी दे चरणा च प्रता स्मरणीय, जि'नें गी सवेरे सुत्ते दे उट्ठियै असी गुरु महाराज गी बंदन करने, मत्था टेकने आं, सिमरन करने आं। और फिर कोटि कोटि बार इन्हां नूं बंदन करदे आं, इन्हां दे चरणां च अपना मस्तक झुकाने आं, सिर झुकाने आं। आदरणीय वंदनीय भगवती स्वरूपा जेह्ड़ियां देवी जी साढ़े सज्जे पासे इत्थे बैठी दियां ने, जेह्ड़ियां इत्थे आश्रम च इस तपोभूमि च तप कर रहियां ने, महाराज श्री दे पूर्ण आशीर्वाद कन्नै। और फिर मेरे तो पहले पंजाब तो, दीनानगर तो, कितना अच्छा नाम है, श्याम सुंदर जी, मेरे तो बहुत बड़े ने, बहुत सारी जिंदगी इन्हां ने सारी इसे लाइन च, इसे परमात्मा दी भक्ति दे विच, संकीर्तन च ही सारा समां इन्हां ने, डे एंड नाइट लगे रैंह्दे ने, दिने और रातीं। मेरे कन्नै बैठे दे पंडित जी जेह्ड़े पैह्ले गा दे सी, एह् बी, इन्हां नूं भी कोटि कोटि बंदन है। जितने बुजुर्ग साहबान बैठे ने, सारियां दे चरणां च मत्था टेकना, ते जितनियां माता आई दियां ने, तुसीं हजार हजार साल तुहाडी उम्र होए सारियां दी। 1000 साल तो घट्ट उम्र नहीं होए तुहाडी। तुसीं ते सारे हस्सन लग पे। उम्र मंगना कोई माड़ी गल्ल नहीं। और महंत जी जेह्ड़े आए ने विश्वनाथ, देखो, सारे तुसीं सारे सुन रहे हो, जोतां बड़ियां माता जगांदियां ने, पर घी दी नहीं जगांदियां। घ्यो दी जोत च और तेल दी जोत च लक्खां गुणा फर्क है। जो गुण गां दे घ्यो विच ना, गऊ दे घ्यो च, जो कुछ उस जोत दे अग्गे बेहियै साधना करन कन्नै मिलना, ओह् तेल आह्ली अग्गे नहीं मिलना। तेल आह्ली च तेल ही बनना है। और घ्यो विच, गां दे घ्यो च सुन्ना है। और मन थुआढ़ा सोहना हो जांदा जदों देसी घ्यो दी जोत अग्गें बैठ के साधना करो ते। है थोड़ा मैंह्गा ऐ, एह् सारे दस्सा दे न। महंत जी दी बड़ी इक बड्डी भाव ऐ, बड़ी अच्छी इक शरधा ऐ। आदरणीय, वंदनीय, पूजनीय मेरे लेई बिट्टू महंत जी, इन्हां दे चरणां च बी लक्ख बारी, कोटि कोटि वंदना। बारी तुसीं 20 किलो आखदे ओ, मेरा किलो दा डब्बा चुक्कियै लेई गेआ कोई अगले दिन। किलो घ्यो थ्होए ते आश्रम च, मैं लग पेआ हत्थ धोन ते पिच्छों लै बी गेई कोई माई। मैं आखां ते मेरा इत्थै घ्यो हा, ओह् आखन, "इत्थै घ्यो कित्थै भरा? इत्थै ते पानी ऐ चला दा।" लै गेआ कोई। इक प्रकार दी दुनिया आश्रम च। 20 किलो घ्यो चढ़ाना कोई आसान नहीं भैन जी। और असीं आखने आं कि महंत जी दे घर ईश्वर जी, जी, जी। अपार कृपा बरसाए, सदा लेई इन्हां दे परिवार च उन्नतियां ते तरक्कियां होन। और फिर इस आश्रम च मैं तुहानू दस्सां, अज्ज महाराज श्री ने सानू मूर्तियां दे दर्शन कराए। राम दरबार रघुनाथ मंदिर है, ठीक है जी। जेह्ड़ा रघुकुल रीत सदा चली आई ते रघुनाथ मंदिर दर्शन करियै अति मन जेह्ड़ा, हाँ, वो तो भेजा था, फ्रेश का तो भेजा था स्टॉक। मन च माता दी मूर्ति दे दर्शन कीते, साक्षात साकार रूप च वैष्णो बैठी है। देखो, सब भेजा था, चेक कर लो जो। मैं उस टाइम आया जदों इत्थै चीजां नहीं सी। महाराज जी पता है, एह् चीजां नहीं सी उसले। चलो, कोई बात नहीं। और मैं गांदे गांदे रातीं जागरे च आखेआ कि महाराज, इत्थै देवलोक दी पुरी बनी जानी, देवतेआं ने इत्थै दिन रात आके विश्राम करना है, आराम करना है। इत्थै साधना तपोस्थली बननी है, माता दा मंदर बनना है। और महाराज ने आखेआ, साल बाद ही, 6 महीने बाद अंग्रेज सिंह जी माता दे मंदर दा कम्म ला छड्डेआ। इक मंदर नहीं, अनेकां बन गए। हनुमान जी, हनुमान जी दा भी मंदर है। महाराज सना दे हून हनुमान दे बारे च। मैं भी इक भजन छोटा जेहा सनागा महावीर दा। आदरणीय वंदनीय साडे पिता जी मेरे लेई तो भगवान दा स्वरूप ने, उन्हां लेई कुर्सी इत्थै, कुर्सी और कोई, क्योंकि पिता जी आ रहे ने। बोलो सतगुरुदेव भगवान की। मेरे लेई एह् गुरु भी है मेरे, क्योंकि एह् गांदे हे पिछले समें च, अपना जीवन इन्हां ने भी साधना च कट्टे दा है, गाने च। इन्हां कोल बड़े अच्छे अच्छे दोहे कवित्त ने, बड़े अच्छे अच्छे छंद ने इन्हां कोल, पर उन्हां नूं उम्र दे हिसाब कन्नै ना, एह् समां सारें ते आना भैन जी। मत कोई सोचे कि मैं सदा जवान रैह्ना है, है ना? एह् समां आना है। असीं ते आखने कि ना दिक्खिए ते चंगी गल्ल है, गांदे बजांदे निकल जाइए। परंतु पिता जी अज्ज भी इन्नी उम्र दे विच भी मैं इंदे कोल बेही आं ते लगी पौंदे ने दोहे सनान। और इन्हां नूं पूरा पूर्ण भगत जेह्का बाबा सेजनाथ जिन्हां दा नां रखे दा कलयुग च, उन्हां दियां क्हानियां स्टोरियां पूर्ण ने इन्हां कोल। इसलेई माड़ा माड़ा जे इत्थै बेही जाणगे ते मिगी भी पूर्ण भगत दा गुण कमाने पैना। इस लेई जेह्कियां पूर्ण भगत दियां गल्लां ना, उन्हां दा कोई मुल्ल नहीं दे सकदा, उन्हां दा कोई मुल्ल नहीं है। इस लेई बोलो सतगुरुदेव भगवान की। ध्यान मूलम गुरुर्मूर्ति, पूजा मूलम गुरु पदम, मंत्र मूलम गुरुर्वाक्यम, तस्मै श्री गुरवे नमः। नाम जपूं पर गुर न विसारूं, नाम जपूं पर गुर न विसारूं, गुरु जी के सम हरि को न निहारूं। हरि जी ने जन्म दियो जग माही, गुरु जी ने आवागमन छुड़ाई। हरि जी ने मोह ममता में घेरी, और गुरु जी ने काटी मेरी जन्म जन्म की बेड़ी। ओ गुरु जी ने काटी मेरी जन्म जन्म की बेड़ी। फूल वाला सतगुरु मेरा, फूल वाला सतगुरु मेरा, ये बड़ा मेहरबान है। मैं क्यों ना पूजां इसनूं, पूजदा सारा जहान है। मैं क्यों ना पूजां इसनूं, पूजदा सारा जहान है। फूल वाला सतगुरु मेरा, फूल वाला सतगुरु मेरा, बड़ा मेहरबान है। मैं क्यों ना पूजां इसनूं, पूजदा सारा जहान है। मैं क्यों ना पूजां इसनूं, पूजदा सारा जहान है। फूल वाला सतगुरु। हरि बोल। जय हो। जय हो। कोई जाने या ना जाने, ये सब नूं जानदे, ये सब नूं जानदे। कोई जाने या ना जाने, ये सब नूं जानदे, सब नूं जानदे। कोई जाने या ना जाने, ये सब नूं जानदे, ये सब नूं जानदे। कोई जाने या ना जाने, ये सब नूं जानदे, सब नूं जानदे। ये अंतर्यामी ऐसे, सब नूं पहचानदे, सब नूं पहचानदे। ये अंतर्यामी ऐसे, सब नूं पहचानदे, सब नूं पहचानदे। कईयां ने है अजमाया, कईयां ने है अजमाया, ये संत एतबार ना कीता, एतबार ना कीता। मेरे सतगुरु प्यारे ते एतबार ना कीता, एतबार ना कीता। मैं सच्ची सच्ची दस्सां, मैं सच्ची सच्ची दस्सां, एह् मां भगवान ऐ। मैं क्यों ना पूजां, इसनू पूजै सारा जहान ऐ। मैं क्यों ना पूजां, इसनू पूजदा सारा जहान ऐ। बोल वाला सतगुरु मेरा, बोल वाला सतगुरु मेरा। आले वाला सतगुरु मेरा, वाला सतगुरु मेरा। एह् बड़ा मेहरबान ऐ, मैं क्यों ना पूजां, इसनू पूजदा सारा जहान ऐ। मैं क्यों ना पूजां, इसनू पूजदा सारा जहान ऐ। बोल वाला सतगुरु मेरा। हरि बोल। एह् अंग संग उसदे रैंह्दे, इसनू अभिमान नेईं, इसनू अभिमान नेईं। एह् अंग संग उसदे रैंह्दे, जिसनू अभिमान नेईं, जिसनू अभिमान नेईं। पाखंडी लोकां दे गल, इसदी पहचान नेईं, इसदी पहचान नेईं। पाखंडी लोकां दे गल, इसदी पहचान नेईं, इसदी पहचान नेईं। सच्चे भगतां दी सतगुरु, सच्चे भगतां दी सतगुरु, इत्थां आन बान शान ऐ। मैं क्यों ना पूजां इसनू, पूजदा सारा जहान ऐ। मैं क्यों ना पूजां इसनू, पूजदा सारा जहान ऐ। वाला सतगुरु मेरा, बोल वाला सतगुरु मेरा। बड़ा मेहरबान ऐ, मैं क्यों ना पूजां इसनू, पूजदा सारा जहान ऐ। मैं क्यों ना पूजां इसनू, पूजदा सारा जहान ऐ। मैं क्यों ना पूजां इसनू, पूजदा सारा जहान ऐ। मैं क्यों ना पूजां इसनू, पूजदा सारा जहान ऐ। बोले वाला सतगुरु मेरा, बोले वाला सतगुरु मेरा। एह् बड़ा मेहरबान ऐ, मैं क्यों ना पूजां इसनू, पूजदा सारा जहान ऐ। मैं क्यों ना पूजां इसनू, पूजदा सारा जहान ऐ। सारा जहान ऐ, सारा जहान ऐ। बोलो सतगुरु देव भगवान की। इक बारी फेर थोड़ा जोर ला के। इक बारी जोर ला के। बोलो सतगुरु देव भगवान की। अच्छा, तुसीं दस्सो, गर्मी चंगी जां सर्दी? जे गर्मी चाहिदी ते 2 मिंट नच्चने पैंदे। इत्थै खरीदन थोड़ा जाना सौदा। जेह्ड़ियां माता नच्चियां ने गुरु दे भजन च, "कूल वाला सतगुरु मेरा बड़ा मेहरबान ऐ, मैं क्यों ना पूजां इसनू, पूजदा सारा जहान ऐ।" गुरु रब दा रूप ऐ। मैं अपनी वंदना च दस्सेआ कि नाम जपूं पर गुरु ना विसारूं, गुरु के सम हरि को ना निहारूं। गुरु परमात्मा तो भी बड्डा ऐ। तां लिखे दा कि गुरु गोविंद दोनों खड़े, काके लागूं पाए। कोह्दे पैह्ले पैर बंदने दस्सो? गुरु दे। अरे कोह्दे बंदोगे? बहुत अच्छियां भैनां गई। भैन, सत्संग च सिद्धे होइयै बौह्ना, इ'यां डीली मुंडी करियै निं बौह्ना, दाढ़ कटाइयै आई दी। अजे तू आई पिच्छों ते मुंडी पैह्ले नंगी कर लेई। खुश हो के बोलो सतगुरु देव भगवान की। किया शुदा अशरा पुत्तर पूर्ण गी आखा दी, पुत्तर हिम्मत नहीं हार, एह् कोटा पिता जी लेई गे। पिता जी इन्हां गल्लां च मस्त होंदे। किया अशरा, ओ पुत्तर ना हार हिम्मत ते मर्द हौसले तो नहीं डोलदे। किया अशरा पुत्तर ना हार हिम्मत, मर्द हौसले तो नहीं डोलदे ने। ओ भगत रखदे सच जुबान उत्ते, दुनियादार अपराध नूं बोलदे ने। थोड़ी उम्र लिखा के हंस आंदे। आहा, हंस सुने दे नहीं तुसीं? हंस दिक्खे दे ने किसे ने? हत्थ खड़ा करो। पैह्ले ते मां प्यो भी हंस ने, हंस भी पिता ते माता भी हंस, हंसनी ने, जे कोई मन्ने तां। थोड़ी उम्र लिखा के हंस आंदे, ओ मोती चुगदे मिठड़ा बोलदे ने। काग जींदे जग ते केई सौ बरसां, ओ सदा रैह्न ओ रूढ़ियां फोलदे। हंस दी उम्र 20 साल ते कां दी उम्र 300 साल। इधर सुन भैन जी, ये टैलीविजन च नहीं दस्सनी उन्होंने उम्र, ये अंग्रेजों ने दस्सनी है। कां इक मरे ते 300 कां कल्पना आंदा, उन्होंने कुछ लिखना, कां मारे मरे जिसले सामने। कोई बंदूक कन्नै साडे राजे लोक मारदे रैंह्दे ने, केइयां बुढ़ियां ने मंगे दे होंदे ने कम्म छड्डण नूं। हंस जींदे जग ते, थोड़ी उम्र लखा के हंस आंदे। जेह्ड़े अच्छे लोक होंदे, ओह् भी हंस होंदे ने। दिक्ख नी, ग्रां च कोई ऐसा बंदा होंदा, शुभ कम्म करदा, अच्छे अच्छे कम्म करदा, सारेआं दा भला सोचदा, नेक कमाई करदा, पर उम्र थोड़ी होंदी, ऐवें ही घरों जंदा। लोक आखदे, "मड़ो, तीर्थे पर गेआ ते उत्थे गै, है ना, तीर्थे पर गै शरीर त्यागी दित्ता।" इक साडे ग्रां दी बुड्ढी, उन्नै कोई 100 कड़माई कटाई दी, काश्ती आह्ले दिन मरी ते पिंड आह्ले आखन, "गेई स्वर्ग च, गेई।" मैं ते टिकट लेई दित्ती ही उसी सुपर फास्ट दी, गेई स्वर्ग च। काश्ती मरी, कोई 100 कड़माई कटाई दी, कम्म गै कोई नहीं, बस न्हारी बनी दी ते बैठी दी मेटाडोर च। आइए लोक खरै कुत्थों सिक्खी लैंदे ने गल्लां, गेआ स्वर्ग च। ते तुगी लब्भा कोई रस्ते च? स्वर्ग च जाना कोई आसान है कि? जेह्ड़े घर इसलै रजाई लेइयै सुत्ते दे ने ना, केह् जाना, स्वर्ग च जाना जां नरक च? शरीर छड्डणगे ते आखना गेआ स्वर्ग च। थोड़ी उम्र लखा के हंस आंदे, मोती चुगदे ते मिठड़ा बोलदे ने। ओ काग जींदे जग ते